बहुत अच्छे है जो खाता है वो दोबारा जैसे इन्होंने जैसे अमृतसर से आता है यहाँ रोटी जो खाने वाले और इसमें और उसमें बहुत अंतर है मैं सर सबको यही बता रहा हूँ अगर मेरा काम चल जाए काम बढ़ जाए मैं पूरा सार रहूँगा यहाँ सर ये यह जो कुल्चे बने हुए हैं इसको सब्जी नाल खा दें चिकन नाल खा दो दाल नाल खाना है ये है सर ये कचोरी जो बनाए और गुमे बने हैं ये सर चाय के साथ भाई अभी सुबह का टाइम है बिल्कुल सर कैसे कोई शाम को खाना चाहे ये खराब हो जाते हैं ਜੇਕਰ ਭਾਰਤ ਦੀ ਗੱਲ ਕਰੀਏ ਤਾਂ ਵੱਖ-ਵੱਖ ਸੂਬਿਆਂ ਦਾ ਪਹਿਰਾਵਾ ਵੱਖਰਾ ਹੈ ਬੋਲੀ ਵੱਖਰੀ ਹੈ ਤੇ ਖਾਣ-ਪੀਣ ਵੱਖਰਾ ਹੈ ਪਰ ਜਿਹੜੇ ਖਾਣ-ਪੀਣ ਦੇ ਸ਼ੌਕੀਨ ਹੁੰਦੇ ਹਨ ਉਹ ਆਪਣੀ ਫੇਵਰਟ ਚੀਜ਼ ਨੂੰ ਖਾਣ ਵਾਸਤੇ ਕਿਸੇ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਵੀ ਜਾਂਦੇ ਹਨ ਪਰ ਬਟਾਲਾ ਤੋਂ ਕੁਝ ਐਸੀਆਂ ਤਸਵੀਰਾਂ ਵਿਖਾ ਰਹੇ ਹਾਂ ਜਿਹੜੇ ਲੋਕ ਕਸ਼ਮੀਰੀ ਖਾਣੇ ਦੇ ਸ਼ੌਕੀਨ ਹਨ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਸ਼ਮੀਰੀ ਖਾਣਾ ਹੁਣ ਬਟਾਲੇ ਵਿੱਚ ਮਿਲੇਗਾ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸ ਦਈਏ ਬਿਲਕੁਲ ਸਿਟੀ ਥਾਣੇ ਦੇ ਕੋਲ ਇੱਕ ਸਾਡਾ ਕਸ਼ਮੀਰੀ ਭਰਾ ਪਹੁੰਚਿਆ ਹੈ ਜੋ ਕਿ ਇੱਥੇ ਕਸ਼ਮੀਰੀ ਖਾਣਾ ਤਿਆਰ ਕਰ ਰਿਹਾ ਹੈ ਆਓ ਗੱਲਬਾਤ ਕਰਕੇ ਜਾਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਦੇ ਹਾਂ ਜਾਣਕਾਰੀ ਤੁਹਾਡੇ ਤੱਕ ਪਹੁੰਚਾਉਣੇ ਆ ਕਿ ਕਿਹੜਾ ਕਿਹੜਾ ਖਾਣਾ ਉਹਨਾਂ ਵੱਲੋਂ ਤਿਆਰ ਕੀਤਾ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਔਰ ਕਿਸ ਕਿਸ ਰੇਟ ਤੇ ਮਿਲਦਾ ਹੈ ਔਰ ਇਹ ਕਦੋਂ-ਕਦੋਂ ਤੁਸੀਂ ਕਿਸ ਚੀਜ਼ ਨਾਲ ਖਾ ਸਕਦੇ ਹੋ ਉਸ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਦੱਸ ਦਈਏ ਕਿ ਇਹੀ ਖਾਣਾ ਜੋ ਪੰਜਾਬੀ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਲੁਧਿਆਣਾ ਜਾਂ ਹੋਰ ਸ਼ਹਿਰਾਂ ਵਿੱਚ ਜਾ ਕੇ ਖਾਂਦੇ ਸਨ ਹੁਣ ਬਟਾਲਾ ਵਿੱਚ ਵੀ ਤੁਹਾਨੂੰ ਤਿਆਰ ਮਿਲੇਗਾ ਆਓ ਗੱਲਬਾਤ ਕਰਕੇ ਉਹਨਾਂ ਕੋਲ ਜਾਣਦੇ ਹਾਂ ਕਿ ਘਰੋਂ ਤੋਂ ਇੱਥੇ ਆਏ ਹਨ ਘਰੋਂ ਤੋਂ ਕਾਰੋਬਾਰ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤਾ ਹੈ અਤੇ કની દિર તક તુસી ઇસ ખાને دا મજા જીડા બટાળે ચ લે સકદે ઓ ભાઈ સાબ અપના નામ ક્યા કાંસે આયો મેરા નામ હે ફારુഖ અમદ મેં કાશ્મીર સે આયા હું ડિસ્ટ્રિક્ટ કુલગામ સે કબ સે યે کاروبار શુરૂ કિયા મેં સરસાત તારીખ સે યે کاروبار શુરૂ કિયા હું યહા અબ યે દિન હો ગયે કરતે કરતે થોડા બતા દઈએ યે કонસા ખાના હે ક્યા બોલતે હે ઇસકો ઓર કબ ઇસકો ખા સકતે બિલકુલ સર યે સર કાશ્મીરી રોટી હે ઇસકો હમ લવાસા બોલતે હે કાશ્મીરી મેં જો યહા પંજાબી બોલતે કુલચા ये सर बाघिर खानी है जैसे कचौरी हम बोलते हैं ये गिरदा बोलते हैं हम कश्मीरी में इसको ये गुमे है गुमे यहाँ बोलते हैं हम अपने भाषा में इसको तेल वड़ो बोलते हैं ये भी कचौरी है सर कश्मीर का ka ये खाना है इसका रेट क्या है इसका रेट दस रुपया है सर ये पाँच रुपया है सर ये दस रुपया और वो पाँच रुपया सर दस और पाँच में आयो बिल्कुल कैसा रिस्पॉन्स मिल रहा है क्या ग्राहक कहता है जब आपके पास आता है वो खाने की शौकीन है क्या बोलते हैं बहुत अच्छे है जो खाता है वो दोबारा जैसे इन्होंने जैसे अमृतसर से आता है यहाँ रोटी जो खाने वाले और इसमें और उसमें बहुत अंतर है उन्होंने बोला बोला बहुत अच्छा है स्वाद है जो एक बार लेकर जाता है वो दोबारा आ जाता है लेने के लिए आप कितने महीने लिए यहां कि जियन, जियन के लिए यहाँ पर आए हो क्योंकि ठंड पड़ती है जे एंड जी एंड सभी जानते हैं कितने महीनों के लिए आए यहाँ पर मैं सर सबको यही बता रहा हूँ अगर मेरा काम चल जाए काम बढ़ जाए मैं पूरा साल रहूँगा यहाँ ज़्यादा से ज़्यादा एक महीना बंद रहेगा बाकी मैं ग्यारह महीना यहाँ रहूँगा दुकान ली है इसका कितना किराया दे रहे हो इसका किराया देते हैं दुकान वाले को चार हजार रुपये महीने का और अभी कमाई हो रही है अभी थोड़ा काम कमाई हो रही है धीरे धीरे बढ़ रहे हैं जैसे आज सौ रुपया बढ़ गया कल दो सौ ऐसे बढ़ जाता है और जैसे को ले जाता है इसको घर में नान या दूसरा इसको खाते कैसे हैं किसके साथ खाते हैं इसमें सर ये जो कुल्चे बने हुए हैं इसको सब्जी नाल खाते चिकन नाल खा दो दाल नाल खाना है ये है सर ये कचोरी जो बना है और गुमे बने हैं ये सर चाय के साथ भाई अभी सुबह का टाइम है बिल्कुल सर कैसे कोई शाम को खाना चाहे ये खराब हो जाते हैं नहीं सर खराब नहीं होते ये तीन दिन चार दिन रहेंगे इसमें ऐसा क्या आप डालते हो जो खराब नहीं होते क्योंकि इस क्या इसमें इसमें घी पड़ता है घी से ये बिल्कुल नरम रहता है मुलायम रहता है घी से इसमें घी पड़ता है ज्यादा और घी से नरम रहता है ये दो दिन तक आप खा सकते हो आराम से आज आर का लोग सोचते हैं कि हेल्थ के लिए अच्छा होना चाहिए चाहे हमारा पैसा जितना मर्जी के लिए हेल्थ के लिए सेहत के लिए कैसा है बिल्कुल अच्छा है सर बहुत अच्छा है मैं का बनता है ये बहुत अच्छा के लिए हमारे कश्मीर में बहुत चलता है ये आप देखो कि कश्मीर में जाकर कदम कदम पर ये दुकान मिलेंगे आपको कश्मीर में भी यही कारोबार करते हैं बिल्कुल सरकार कश्मीर में भी तो अब यहां पर आए हो महीने महीने के के लिए तीन -चार के लिए।, तीन -चार के लिए मैंने पहले बता दिया आपको कि काम चलेगा तो मैं पूरा जैसे कश्मीर में करते थे यहाँ पर चल गया तो पिछला अड्डा भी चलेगा न न वो तो छोड़ दूंगा मैं फिर यहाँ पक्का रहूंगा मैं आप बटाला वासियों को क्या कहना चाहते हैं बटाला वासियों को मैं ये बोलना कहना चाहता हूँ कि जितने भी लोग हैं आ जाओ हमारे दुकान में यहाँ पर देखो कश्मीरी रोटी कैसे बनती है खा कर देखो साथ देखो इसका और जैसे जो लोग अम्बर शरीर खाते है उनको भी मैं बोलता हूँ आकर इसको साथ देखो ताज़ा रोटी बन रही है यहाँ कोई रात वाला भी यहाँ जैसे ये यह बना हुआ है ये शाम को मेरा ख़त्म हो जाएगा मैं भी दोबारा भी बनाऊँगा तो ताज़ा ताज़ा लेकर जाते हैं लोग इतने साढ़े को ग्राहक भ्रा भी आए हैं आओ गलत करते हैं सास का भाजी की नाम अनुराग सर अनुराग जी कश्मीरी खाना लैन वास्ते आए हो की कहना चाहूँ ਸਿਰ ਮੈਂ ਜਾਂਦਾ ਵੈ ਦੇਖਿਆ ਮੈਂ ਕਿਹਾ ਵਧੀਆ ਚੀਜ਼ ਹੈ ਲੈ ਕੇ ਜਾਨੇ ਆ ਦੇਖਦੇ ਹਾਂ ਕੀ ਹਾਲ ਤਾ ਵੈ ਫਸਟ ਟਾਈਮ ਟੈਸਟ ਕਰਨ ਲੱਗੇ ਹਾਂਜੀ ਫਸਟ ਟਾਈਮ ਟੈਸਟ ਕਰਨ ਲੱਗੇ ਜੋ ਇਹਨਾਂ ਨੇ ਕੁਆਲਿਟੀ ਦੱਸੀ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਖਾਣਾ ਲਈਏ ਸਵੇਰੇ ਲਈਏ ਤਾਂ ਸ਼ਾਮ ਤੱਕ ਖਰਾਬ ਹੋ ਜਾਂਦਾ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਸ਼ਾਮ ਤੱਕ ਖਰਾਬ ਨਹੀਂ ਹੋਏਗਾ ਗਰਮ ਕਰਕੇ ਜਦੋਂ ਮਰਜ਼ੀ ਖਾਓ ਕੀ ਕਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ ਅਰੇ ਤੁਸੀਂ ਯੂਜ਼ ਕਰਨਾ ਵੈਸੇ ਕੀ ਕਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਵੈਸੇ ਅੱਜ ਲੈ ਕੇ ਜਾਵਾਂਗਾ ਟੈਸਟ ਕਰਾਂਗਾ ਜੇ ਸਹੀ ਲੱਗੇਗਾ ਤੇ ਫਿਰ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਚ ਹੀ ਹੈ ਨਾ ਏਸੀ ਜੀ ਬਟਾਲਾ ਵਾਸੀਆਂ ਲਈ ਇੱਕ ਖਾਸ ਖਬਰ ਜਿਹੜੇ ਕਸ਼ਮੀਰੀ ਖਾਣੇ ਦੇ ਸ਼ਕੀਨ ਖਾਨ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਹੁਣ ਕਸ਼ਮੀਰੀ ਖਾਣਾ ਬਟਾਲੇ ਚ ਸਿਟੀ ਖਾਨ ਦੇ ਕੋਲ ਹੀ ਸਾਡਾ ਇਹ ਭਰਾ ਕਸ਼ਮੀਰ ਤੋਂ ਪਹੁੰਚਿਆ ਹੈ ਜਿਹਨੇ ਦੁਕਾਨ ਲਾਈ ਹੋਈ ਹੈ ਉਹਦਾ ਕਹਿਣਾ ਹੈ ਜੇ ਸਾਨੂੰ ਪੰਜਾਬੀਆਂ ਦਾ ਪਿਆਰ ਰਿਸਪਾਂਸ ਮਿਲੇਗਾ ਤੇ 12 ਮਹੀਨੇ ਹੀ ਇੱਥੇ ਦੁਕਾਨ ਚੱਲੇਗੀ